کوئی 31 نائٹ بنا رہا ہے, کوئی نیو ایئر منا رہا ہے. آخر میں تم سے پوچھنا چاہتا ہوں, اگر 31 نائٹ کا مطلب یہی تھا کہ ہم کسی مسجد کے کونے میں بیٹھ کر کے رو لیتے کہ اللہ میری زندگی کا 1 سال کم ہو گیا. میرے آقا صلی اللہ علیہ وسلم کے دیوانوں, آج اللہ نے تم پر مال کی فراوانی کی. آج ناسک میں یا مہاراشٹر میں یا پورے ملک ہندوستان میں 90% مکانات ایسے ہیں, بلکہ اس سے زیادہ, کہ جن کے گھروں میں دن میں 3 مرتبہ کھانا پکتا ہے. 3 مرتبہ گھر میں کھانا کھانے والے پھر پیزا سے بھی اپنا پیٹ بھرتے ہیں. کوئی لائٹ ناشتے کے نام پر, کوئی بیڈ ٹی کے نام پر, کوئی کسی نام پر, کوئی کسی نام پر, پھر اپنے پیٹ کے اندر جو ہے وہ کھانا ڈالتا ہے. گویا کہ 3 مرتبہ گھر میں اور 2-3 مرتبہ باہر ہر انسان کھا رہا ہے. لیکن کھا کر کے جرائم کرنے والوں, اللہ کا قرآن تمہیں پکار پکار کر کہہ رہا ہے, جب قدرت فراوانی دیتی ہے تو قدرت تم پر نگاہ بھی رکھتی ہے. ان اللہ کان علیکم رقیبا, اللہ تم پر کڑی نگرانی کر رہا ہے. تمہارے اندر کوئی سرخاب کے پر نہیں لگے ہیں کہ تم نمرود جیسا کام کرو پھر بھی عذاب سے بچ جاؤ, فرعون جیسا کام کرو پھر بھی عذاب سے بچ جاؤ. بلکہ یہ بات میں کہنا چاہتا ہوں علماء کی موجودگی میں, میرے اساتذہ بالخصوص میرے استاد مشفق و مہربان استاد یہاں موجود ہے, میں غلطی کروں گا وہ میری ضرور اصلاح کریں گے. جو جرائم قوم فرعون کرتی تھی اس سے بڑھ کر کے ہم گناہ کر رہے ہیں, اس سے بڑھ کر کے ہم جرائم کر رہے ہیں, اس لیے کہ وہ قومیں دور جا کر کے گناہ کرتی تھی. ہم نے اپنے گھر کو گناہ کا جنگل بنا دیا ہے, ہم نے اپنے گھر کو عیاشیوں کا جنگل بنا دیا ہے, ہم نے اپنے دولت قدوں کو عیش قدا بنا دیا ہے. کل تک کے گناہ کے لیے لوگ دور دور کا سفر کرتے تھے, ماں باپ سے چھپ کر گناہ کرتے تھے, بھائیوں سے چھپ کر گناہ کرتے تھے, بیٹوں سے چھپ کر گناہ کرتے تھے. ہم نے گناہوں کے آلات اب اپنی مٹھی میں لے لیے ہیں. بہت دن تک کے یہ جرائم کی زندگی نہ کسی کی رہی ہے, نہ آپ کی ہماری رہے گی. ایک دن وہ ضرور آئے گا, یہ رات کی رنگینیاں تمہیں تمہاری قبر کی اجڑی ہوئی راتوں کو سے دو چار کر دے گی. یہ گناہ کی آبادیاں تمہیں مجرم بنا کر کے شہر خاموشہ تک لے کر کے جائے گی. یہی کچھ کم نہ تھا کہ ہم نے مسجد ویران کی, یہی کچھ کم نہ تھا ہم نے سودی کاروبار شروع کیے, یہی کچھ کم نہ تھا کہ ہم نے ماں باپ کی نافرمانی کی, یہی کچھ کم نہ تھا کہ ہم نے بیویوں پہ ظلم کیا. یہ جرائم ہی کم نہ تھے, لیکن یہودیوں کو دیکھ کر, مشرکین کو دیکھ کر اب تو ہم نے نئے نئے مشرکین کے تہواروں کو بھی اپنا تہوار بنا لیا. اگر اس میں کچھ جرائم ہو چکے ہیں تو میں تیری بارگاہ میں توبہ کرتا تو شاید یہ رات بھی نجات کی رات بن جاتی. لیکن 31 نائٹ کو ہم نے ہندوؤں سے سیکھا, یہودیوں سے سیکھا, نصارہ سے سیکھا, مشرکین سے سیکھا. کیا ہے یہ رات؟ یہ رات 3 چیزوں کے مجموعے کا نام ہے. ایک زنا, ایک میوزک, ایک شراب. بلکہ اگر اس کو یوں کہوں تو جسے آپ 3 شین کہہ سکتے ہیں, شراب, شباب اور شاعری. یہ 3 چیزوں کے مجموعے کا نام ہے 31 نائٹ. اب ان تینوں جرائم کو میں الگ الگ آپ کے سامنے پیش کروں گا کہ یہ ان میں سے ایک ہی جرم خدا کے غضب کو دعوت دینے کے لیے کافی ہے. تو ہم نے مزید اور 2 جرائم, وہ بھی ہماری لڑکیاں, ہمارے لڑکے, اللہ اکبر, کوئی بمبئی کا سفر کر رہا ہے, کوئی گوا کا سفر کر رہا ہے, کوئی مہابلیشور کا سفر کر رہا ہے. بلکہ اب تو ہندوستان کے مسلم نوجوانوں کا حال یہ دبئی تک جاتے ہیں. 31 نائٹ سے پہلے پچھلے سالوں میں میں دبئی کے سفر پہ تھا تو میں نے دیکھا کہ شہر دبئی کو بالکل دلہن کی طرح سجایا جا رہا. ہوٹلوں کے اندر بڑا اہتمام ہو رہا تھا. نے کہا یہ کیوں ہو رہا ہے, کوئی خاص بات ہے؟ تو لوگوں نے کہا نیا سال آنے والا ہے اور پوری دنیا کے عیاش دبئی میں جمع ہوئے. دبئی کیا ہے؟ مسلم مملکت, اسلامی حکومت. یہ حال ہے.
मुत्तहिदा अरब इमारात जिन्हें कहा जाता है, 5 मुल्कों को जमा करके, और उसके लिए सबसे बड़ी अय्याशगाह दुबई है। वहां पर ये सारे इंतजामात हो रहे थे। नाम निहाद सऊदी हलीफ, नाम निहाद मुस्लिम बादशाह, मुस्लिम हुक्मरान। हम तो ऐसे मुस्लिम हुक्मरानों पे लानत करते हैं जो अय्याशियों के लिए लोगों को दावत देते हैं। अरे मुस्लिम हुक्मरान ये क्या हो सकते हैं? मुस्लिम हुक्मरान तो वो था जिसे दुनिया उमर इब्ने खत्ताब कहती है। आज भी उनका नाम आता है तो अकीदतों से लोगों की गर्दनें झुक जाती है। जिसका हाल ये था, उस मुस्लिम हुक्मरान के जुब्बे पर पेवन तो लगे थे लेकिन जराइम के धब्बे नहीं थे। अरे जिसके नाम से मुजरिमों के वजूद कांप जाते थे, मुस्लिम हुक्मरान कहलाने का हक उनको था। लेकिन हमारे साथियों ने बताया कि जिस वक्त 1 जनवरी की सुबह तुलू होगी तो यहां से बोतलों के ड्रम खाली होकर के निकलेंगे, इसलिए कि इतनी शराब पी जाएगी कि आज से पहले पूरे साल भर में इतनी शराब किसी रात नहीं पी गई। इतनी लड़कियां लाई जाएगी कि इतनी हसीनाओं ने दुबई की सरजमीन पे कभी कदम नहीं रखा होगा। ये उस मुल्क की दास्तान है, आपका मुल्क भी कम नहीं। बंबई के अंदर लोग इतनी शराब पीते हैं कि एक टैक्सी वाले ने मुझसे कहा कि 31st नाइट में हम जब किसी को बिठाते हैं तो पहले पैसा लेते हैं, उसके बाद हम उनको टैक्सी में बिठाते हैं। मैंने कहा ऐसा क्यों करते हैं? कहा वो इतना शराब पी लेते हैं और हसीनाओं पर इतना पैसा लुटा चुके रहते हैं कि उनको अपनी लॉज में जाने के लिए उनकी जेब में फिर पैसे नहीं रहते। वो हमारी टैक्सी में बैठ करके फिर उतरते हैं और धींगा करते हैं, मस्ती करते हैं, हमें पैसे नहीं देते। ये हालत है, ये सूरत हाल है। उम्मत मोहम्मदिया पर इज्तिमाई अजाब नहीं आएगा लेकिन इनफरादी अजाब तो आएगा। इनफरादी अजाब में ये उम्मत गिरफ्तार हो सकती है। मुतलकन आपको किसने कह दिया कि आप पर कोई अजाब नहीं आएगा? जिस तरह और उम्मतें इज्तिमाई तौर पे हलाक हुई है, ये उम्मत इज्तिमाई तौर पे हलाक नहीं होगी लेकिन इनफरादी तौर पर ये उम्मत अजाब में गिरफ्तार की जाएगी। और जब मेरा अल्लाह अजाब का इरादा कर लेता है तो फिर वो मासूम बच्चे, मासूम बमाने बेगुनाह, मासूम उस माना में नहीं जिस माना में शिया कहते हैं, बेगुनाह मासूम बच्चे, फिर कुदरत उनको भी अजाब में गिरफ्तार कर देती। मेरे आका सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इरशाद फरमाया, इमाम जरीर तबरी रहमतुल्लाहि ताला अलैह उसको नकल करते हैं, आका फरमाते हैं कि नूह की कौम पर जब अजाब आया उस वक्त अल्लाह के अजाब से अगर कोई बच सकता था तो 6 महीने का दूध पीता बच्चा बच सकता था, लेकिन अल्लाह ने उसको भी बचने नहीं दिया। एक माँ एक बच्चे को दूध पिला रही थी, वो माँ जनाबे नूह की बागी थी। जब उसको पता चला कि अल्लाह का अजाब आया है तो वो अपने बच्चे को सीने से लगा के पहाड़ की तरफ दौड़ी। जब वो पहाड़ पर चढ़ी तो पहाड़ तक के पानी की मौजें गई, उसके घुटनों तक, उसकी कमर तक। उसने बच्चे को सीने से उठा करके कंधे की तरफ किया। जब कंधे तक पानी आया तो उसने अपने बच्चे को सर पे बिठाया। जब सर पे पानी आया तो वो भी डूबी और उसका बच्चा भी डूब गया। उस बच्चे का कसूर क्या था? उस बच्चे का जुर्म क्या था कि अल्लाह ने उसको हलाक कर दिया? बच्चा मुजरिम नहीं था, वो एक मुजरिम की गोद में था। जिसको कुदरत ने डुबाने का फैसला किया था उसकी गोद में था, इसलिए बच्चा भी डुबा दिया गया। जब कुदरत किसी को हलाक करने का इरादा कर लेती है तो तदबीरें भी नाकाम हो जाती हैं। अल्लाह की तकदीर के सामने सारी तदबीरें नाकाम हो जाती है। अपने आप को धोखे में रखने वालों, तुम्हें पता है जब कौमे नूह पर अजाब का ऐलान किया हजरत नूह ने कि तूफान आएगा, सब हलाक होंगे सिवाय ईमान वालों के, चंद नौजवान अपने आप को देर होशियार समझते हुए उन्होंने नूह अलैहिस्सलाम को मुंह चिढ़ा करके कहा कि हम तो इतनी दूर जाएंगे कि आपके अल्लाह का अजाब वहां तक नहीं आएगा। और फिर वो लोग निकलने के बाद दूर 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 इतना दूर चले गए कि वो एक महफूज गार में चले गए। अल्लाह ने उन पर पेशाब मुसल्लत कर दिया। वो पेशाब करने के लिए खड़े हो गए। इतना पेशाब किया, इतना पेशाब किया, इतना पेशाब किया कि खुद का पेशाब घुटनों तक आया, कमर तक आया और अल्लाह ने उनके पेशाब में उनको गर्क कर दिया।
जब कुदरत किसी के लिए अजाब का इरादा करती है, कुदरत यूं ही किसी को अजाब में गिरफ्तार नहीं करती। इन्नल्लाह ला युगय्यिरु मा बिक़ौमिन हत्ता युगय्यिरु मा बिअनफुसिहिम। अल्लाह किसी से उस वक्त तक नेमत नहीं छीनता जब तक वो कौम खुद ऐसे हालात पैदा न करे। आज दौलत है, दौलत की बुनियाद पर मिलादुन नबी को लोग शिर्क कहते हैं, बिदात कहते हैं, लेकिन 31st नाइट के खिलाफ कोई जबान नहीं खोलता। मिलाद मुस्तफा के लिए कलम चलते हैं, इसके लिए कितना कलम चल रहा है, इसके लिए कितना एहतजाज हो रहा है पूरी दुनिया में। और मुल्क हिंदुस्तान जो बहुत जल्द माशी तौर पर सुपर पावर मुल्क बनने वाला है, उस मुल्क के अंदर इतनी नहूसत, बिलखुसूस शराब, इस रात इतनी शराब आम होगी और वो आजाद ख्याल मुस्लिम नौजवान भी जाएंगे। इस शराब क्या है पता है? शराब किसे कहते हैं? शराब उसी तरह नापाक और नजस है जैसे पेशाब नजस होता है। शराब की नापाकी और पेशाब की नापाकी दोनों इक्वल है, बराबर है। अल्लाह के रसूल गैब दा नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, जिसने शराब का एक घूंट पिया होगा और बगैर तौबा के वो मर गया होगा, तो उसकी मौत पर के बाद जब उसकी कब्र में उसे रखा जाएगा तो उसके चेहरे को सूअर की तरह कर दिया जाएगा या तो बंदर की तरह, सिर्फ एक घूंट पर। इस हदीस को इमाम गजाली रहमतुल्लाहि ताला अलैह नकल फरमा रहे कि एक घूंट पर मैं हैरान था, मैंने पढ़ा तो हैरान था, एक घूंट शराब, उस पर इतनी सख्त वईद, इतनी सख्त वईद। क्योंकि कभी कभी रिवायत और दरायत जब ये दोनों एक दूसरे के गले नहीं मिलते तो कभी कभी तबीयत में उलझन सी पैदा हो जाती है। एक घूंट शराब, इतनी वईद। जब लोगों से पता चला तो मालूम हुआ कि कोई भी बंदा अचानक शराबी नहीं बनता कि एक दिन में वो 2-4 बोतलें पी ले और शराबी बन जाए, कभी ऐसा नहीं होता। अगर गैर शराबी 1-2 बोतल एक साथ पी जाए, या तो वो मर जाएगा या तो मरने के करीब हो जाएगा। अचानक कोई शराबी नहीं बनता, बल्कि शराबी पहले आदमी एक एक घूंट पीने का आदी बनता है, उसके बाद फिर वो मुस्तकिल शराबी बनता है। कुर्बान जाएं मेरे गैब दा नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की निगाहों पर मेरे आका आज के हालात को भी देख रहे थे। अल्लाह के हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम लोगों की नफ्सियात को जानते थे, इसीलिए मेरे आका ने एक घूंट शराब की मुसम्मत बयान फरमाई। अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाते हैं, अगर कोई बंदा शराब का एक घूंट पिए और तौबा करने से पहले मर जाए, याद रखें, अगर आप ये सोचते हैं हमें मौका मिलेगा तौबा कर लेंगे, हर इंसान को तौबा का मौका नहीं मिलता। अगर गुनाह करते करते मौत आ गई तो क्या करोगे? आकाए करीम गैब दा नबी फरमाते हैं, किसी ने एक घूंट शराब का पिया, मरने के बाद उसकी कब्र में उसका चेहरा या तो सुअर की तरह होगा या तो बंदर की तरह होगा, और जब वो कल क़यामत के दिन उठेगा तो उसको इतनी प्यास मुसल्लत की जाएगी कि उसकी जबान प्यास की शिद्दत की वजह से उसके सीने पे लटक रही होगी। वो पानी पानी चिल्लाएगा, वो प्यास प्यास चिल्लाएगा। उस वक्त उसका हाल ये होगा कि उसको जहन्नमियों का खोलता हुआ पीप, जहन्नमी बिच्छुओं का जहर, और जो जानी जहन्नम में डाले जाएंगे उनकी शर्मगाह से निकली हुई रतूबत, ये 3 चीजें उसे पीने के लिए दी जाएगी। जब उसकी बदबू से उसका सर फटेगा और उसकी गर्मी से उसका गोश्त झड़ झड़ के गिरेगा, वो अर्ज करेगा कि ये क्या हो रहा है मेरे साथ? फरिश्ते कहेंगे, क्या तूने दुनिया में एक घूंट शराब का नहीं पिया था? एक घूंट शराब का ये हाल है। लोग आज की रात पानी की तरह शराब पिएंगे। अगर कोई मुसलमान उस तरफ गया तो अल्लाह मेरे उस मुसलमान भाई की हिफाजत करे। ये शराब इंसान को इस तबाही की तरफ ले जाता है, और शराब के साथ शबाब भी होगा, खूबसूरत से खूबसूरत लड़कियों के साथ ज़िना भी होगा। आज की रात नाच की रात, आज की रात रक्स सरूर की रात, आज की रात लौजों के बुक करवाने की रात और भरपूर ऐश करने की रात है। लेकिन मैं उनसे कह देना चाहता हूं, आप लोग तो नेक लोग हैं, आप नहीं गए तभी तो आप यहां आए हैं, लेकिन जो जाते हैं उन तक हमारा पैगाम जरूर पहुंचा दें कि बहुत दिन तक के अय्याशी का मौका नहीं मिलेगा,
بہت دن تک کے عیش کا موقع نہیں ملے گا، بہت دن تک کے جرائم کا موقع نہیں ملے گا۔ اور اللہ اکبر، زنا وہ بدترین جرم ہے۔ اللہ کے حبیب غیب دا نبی مصطفیٰ کریم رؤوف الرحیم صلی اللہ علیہ وسلم ارشاد فرماتے ہیں کہ جب کوئی بندہ زنا میں مبتلا ہوتا ہے تو اللہ اس سے ایمان کو ایسے اتار لیتا ہے جیسے لوگ اپنے کپڑے اتارتے ہیں۔ زنا کرنے والا جب زنا کرتا ہے تو وہ مومن نہیں رہتا۔ زنا کرنے والا جب زنا کرتا ہے تو ایمان اس کے سینے سے نکل جاتا ہے اور چھتری کی طرح سایہ فگن ہو جاتا ہے۔ اور اپنی ماں بہن کے لیے غیرت سے کام لینے والے بھائیوں کو یہ پیغام بالخصوص تحفے کے طور پر دینا چاہتا ہوں۔ میرے پیارے آقا صلی اللہ علیہ وسلم کے پیارے دیوانوں، میرے غیب دا نبی نے ارشاد فرمایا، ہر قرض انسان اپنی طبیعت اور سہولت سے ادا کرتا ہے، لیکن زنا اس قرض کا نام ہے کہ تم اپنی طبیعت سے اسے ادا نہیں کرتے۔ ادھر تم زنا کرتے ہو، زنا وہ قرض ہے، ادھر تم نے زنا کیا، ادھر فوراً وہ ادا ہو جاتا ہے۔ یعنی تو نے کسی کی بہن کے ساتھ زنا کیا تو تیری بہن کے ساتھ بھی زنا کیا جائے گا، تو نے کسی کی بیٹی کے ساتھ زنا کیا تو تیری بیٹی کے ساتھ بھی زنا کیا جائے گا، تو نے کسی کی ماں کے ساتھ زنا کیا تو تیری ماں کے ساتھ بھی زنا کیا جائے گا۔ اس کو میں دو حدیثوں سے مزین کرنا چاہتا ہوں۔ میرے آقا علیہ السلام کی بارگاہ میں ایک نوجوان آیا اور آنے کے بعد عرض کرنے لگا، یا رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم، آپ مجھے زنا کرنے کی اجازت دیں۔ آخر کس قدر بے باک بھی لوگ تھے یا کس قدر نادان بھی لوگ تھے کہ لوگ آ کر حضور سے زنا کی اجازت بھی مانگ لیتے تھے۔ بلکہ میں تو یہ کہتا ہوں، نہ وہ نادان تھے نہ وہ بے باک تھے، بلکہ حضور کا کرم، حضور علیہ السلام کی عنایتیں، کبھی کبھی لوگوں کو معاذ اللہ، اللہ اکبر، کبھی کبھی لوگ حضور کے کرم اور حضور کی مہربانیوں کو اللہ اکبر دیکھ کر کے اس طریقے کی باتیں بھی کہہ جاتے تھے جیسے میرے آقا کی بارگاہ میں کہا، حضور مجھے زنا کرنے کی اجازت دے۔ فاروق اعظم نے تلوار نکالی، فرمایا اس بدبخت کی اتنی جرات کہ یہ میرے آقا کے سامنے یہ باتیں کرتا ہے۔ میرے آقا نے فرمایا عمر ٹھہرو۔ اس کے بعد حضور نے اس جوان کو بٹھایا اور بٹھانے کے بعد جو تین کلمات کہے، تین چار کلمات کہے، وہ اس کو بہت غور سے سنے۔ آقا فرماتے، اے جوان، کیا تو یہ پسند کرتا ہے کہ تیری ماں کے ساتھ زنا کیا جائے؟ کیا تو یہ پسند کرتا ہے تیری بہن کے ساتھ زنا کیا جائے؟ کیا تو یہ پسند کرتا ہے کہ تیری بیٹی اور تیری بیوی کے ساتھ زنا کیا جائے؟ وہ چاروں دفعہ کہتا رہا، نہیں یا رسول اللہ، نہیں یا رسول اللہ، میں ہرگز اس کو پسند نہیں کرتا۔ حضور نے اس کے سینے پہ ہاتھ مارا اور عرض کی، اللہ اس کے دل میں گناہ سے نفرت پیدا کر دے۔ اس دعا کا اثر یہ تھا کہ اٹھنے سے پہلے پہلے اس کے دل میں زنا کی نفرت پیدا ہو گئی۔ بات تو یہی ہے، نتیجہ تو یہی ہے کہ تو جس سے زنا کرے گا وہ کسی کی ماں ہوگی، کسی کی بہن ہوگی، کسی کی بیٹی ہوگی، کسی کی بیوی ہوگی۔ جیسے تو ان کے ساتھ زنا پسند نہیں کرتا تو وہ کیسے پسند کرے گا کہ کسی کی ماں کے ساتھ زنا ہو، بہن کے ساتھ زنا ہو، بیٹی اور بیوی کے ساتھ زنا ہو۔ حدیث سے اشارۃ النص یہ نکلتا ہے، حدیث سے اشارہ یہ ملتا ہے کہ کیا تو یہ پسند کرتا ہے کہ تیری ماں کے ساتھ کوئی زنا کرے؟ مطلب یہ کہ تو کسی کی ماں کے ساتھ کرے گا تو تیری ماں کے ساتھ بھی زنا ہوگا، تو کسی کی بہن بیٹی بیوی کے ساتھ زنا کرے گا تو تیری بہن بیٹی بیوی کے ساتھ زنا ہوگا۔ آقا کریم فرماتے ہیں، البر لا یبلا والذنب لا ینسا والدیان لا یموت اعمل ما شئت کما تدین تدان۔ نیکی کبھی بھلائی نہیں جا سکتی، گناہ کبھی پرانا نہیں ہو، گناہ نیکی کبھی پرانی نہیں ہو سکتی، گناہ کبھی بلایا نہیں جا سکتا۔ ہر ایک کے لیے وہی ہے جو وہ کرے، اور تم جیسا کرو گے تمہارے ساتھ ویسے ہی کیا جائے گا۔ زنا وہ قرض ہے، تم چاہو نہ چاہو وہ ادا ہوگا۔ اپنی بہن کے لیے اگر دل میں غیرت ہے تو کسی کی بہن پہ نظر نہ اٹھانا، اپنی بیوی کے لیے اگر غیرت ہے کسی کی بیوی پہ نظر نہ اٹھانا۔ تم دوسروں کو تحفظ دو گے، اللہ تمہارے گھر کی عورت کو تحفظ دے گا۔
तुम किसी की आबरू की हिफाजत करोगे, अल्लाह तुम्हारे घर की बेटियों की आबरू की हिफाजत करेगा। और अगर तुमने किसी को पार्क में ले गए तो चाहे जितने ही पैरे बिठा दो, ये कर्जा अदा हो करके रहेगा। जब ये हदीस कमा तदीन तुदान एक आलिम ने एक बादशाह के सामने पढ़ी तो बादशाह कहने लगा, हजरत आप इसकी तहकीक कर लीजिए, ये हदीस नहीं हो सकती, कहीं इसमें आप गलती तो नहीं कर रहे हैं, क्योंकि जो हदीस है वो सच है और हक होकर रहेगी। हम तो बादशाह लोग हैं, बादशाह, हमारी बीवियां तो महलों में रहती है, पर्दों में रहती है, उनको कौन देख सकता है। इसलिए कहीं ऐसा तो नहीं कि ये हदीस नहीं हो और आपने हदीस कह दिया। उस आलिम ने साहिबे दिल थे फौरन आंखें बंद करके अल्लाह से अर्ज की, मौला हदीस की हक्कानियत इस पे जाहिर कर दे, बस ये दुआ करनी थी। बादशाह की बेटी रोते हुए महल में दाखिल हुई। जब महल के अंदर दाखिल हुई, बादशाह ने पूछा क्या हुआ। बेटी ने कहा, बाबा मैं दरसगाह से अपने घर आ रही थी, मेरी सहेलियां और सिपा मेरे साथ थी, उसके बावजूद भी एक नौजवान लड़का आया और उसने अपने गाल से मेरे गालों को घसना शुरू किया और वो भाग गया। बादशाह की आंखों में आंसू थे और कह रहा था, सदका रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, सदका रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, अल्लाह के रसूल ने सच फरमाया, अल्लाह के रसूल ने सच फरमाया। आलिम से कहा, मैं गवाही देता हूं ये हुजूर की हदीस है। आलिम ने कहा, अभी तो तुम बड़ी बातें कर रहे थे, हुआ क्या। तो कहा कि मैंने पूरी जिंदगी किसी औरत को हाथ नहीं लगाया, लेकिन अपनी जवानी में एक औरत के गालों से मैंने अपने गाल मसले थे, सो आज मुझसे वो बदला ले लिया गया। और जो पाक दामनी में जिंदगी गुजारते हैं उनके घर की औरतें भी महफूज रहती। लोग सोचते हैं कि हम जो चाहें करें, हम बिल्ली की तरह छिछड़ों में नियत रखें, हम कुत्ते की तरह छिछड़ों में नियत रखें, हम कुत्तों की तरह दरवाजे पर हाजिरी देते रहे और हमारे घर की औरतें महफूज रहे, ऐसा नहीं हो सकता। मेरे जुमले अगर सख्त लगे तो माफ करना। 31st नाइट में किसी लॉज में कदम रखने से पहले अपनी बहन के चेहरे का तसव्वुर भी कर लेना। किसी पार्क में किसी लड़की के कांधे पर हाथ रखने से पहले अपनी बहन का तसव्वुर भी कर लेना। किसी औरत पर मोहल्ले में नजर उठाने से पहले अपने घर की औरतों का भी तसव्वुर कर लेना। ये मत भूला करो कि हम घर पर अपनी औरतें छोड़ जा रहे हैं, हम मूर्तियां छोड़ नहीं जा रहे, हम हसास दिल रखने वाली औरतें छोड़ जा रहे हैं। एक तरफ तो हदीस का जलवा आपने यूं देखा, दूसरी तरफ देखे एक बुजुर्ग लिखते हैं, सूफी बुजुर्ग, कि हमारे जमाने में वाकया यूं हुआ कि एक मर्द को 5 बेटियां थी, बेटियां 5, बड़ी बेटी बड़ी खूबसूरत और हसीन, पूरे मोहल्ले में उस जैसा कोई न था, ज़हीन भी थी, चतुर चालाक भी थी। बाप को ऐसा मोहलिक मर्ज लगा, बिस्तर पे पड़ गए, मां बुढ़ापे में मुजमहिल। बेटी ने बहनों को फाके पे फाका करते देखा तो एक दिन शाम के वक्त बन संवर कर बुर्का पहनकर निकल गई और उसके जज्बात ये थे कि मेरी बहनें कब तक फाका करेगी, मेरी बहनें कब तक मुसीबत में जिंदगी गुजारेगी। बाप दर्द से रात रात भर सिसकता है, लोगों से भीख मांग मांग के थक गए हैं, लेकिन कोई मुसलमान हमारी मदद के लिए तैयार नहीं। आखिरकार बूढ़े बाप का इलाज, बहनों के लिए पेट की आग बुझाने का सामान अब किस तरह होगा। तो उसने फैसला किया, आज मैं उस जगह जाकर के बैठूंगी जहां शहर की ओबाश और फाहिशा औरतें अपनी आबरू और अपने जिस्म को फरोख्त करने के लिए बैठती है। वो शाम को निकली हालात की मारी और निकलने के बाद उसने वहां जाकर के बुर्का उतार दिया और बेपर्दा होकर के बैठ गई। शाम से लेकर रात देर गए तक बैठी रही, लेकिन उसके बाद जब रात देर गए वो घर पे आई तो बाप के कदमों के करीब बैठकर और मां के कदमों के करीब बैठ करके रोने लगी। मां बाप ने पूछा, मेरी शरीफ बेटी हुआ क्या। बेटी ने कहा, करने गई थी लेकिन कुछ नहीं हुआ, पहले आप लोग मुझे माफ करें उसके बाद दास्तान सुनाऊंगी। माँ बाप ने कहा, बिटिया हमने तुझे माफ किया, बता बात क्या है। बेटी ने कहा, अब्बा अम्मा बात यह है, 4 बहनों की फाका कशी मुझसे देखी न गई, बाप का रातों को सिसकना मुझसे देखा न गया,
बाप के इलाज के पैसों के लिए और बहनों की भूख को मिटाने के लिए मैंने फैसला किया था शहर की औरतें जहां आबरू फरोख्त करती है और जिस्म बेचती है, मैं भी वहां जाऊंगी। जब कोई शौकीन आएगा तो बहुत ज्यादा मैं मुतालबा रखूंगी और उसके बाद ढेर सारे पैसे लेकर अपने बाप के इलाज का सामान करूंगी।